तो ठीक हो। चौधरी, यो के सै? बैग ठा, अपनी बेटी का हाथ पकड़ अर चलता बण। के कहण लाग रहे हो आप? मैं कड़ ले जाऊंगा, मैं एकला आदमी। फिर ब्याही थी जब भी एकला ए था, जब के की माँ जीवै थी, इब भी एकला ए है। ब्याह करणा तो चौधरी मेरा फर्ज था, our new कहा करें, छोरी ब्याह पाछे सासरे की होया करे सै, इब तो या थारी सै, ताम ही राखो इसने। बहू ना राख्या करे छोरे के ताणे, अर छोरा रहा मेरा मरे, तो भी इसका के करांगे? एक बहू सै म्हारे। तो इसमें इसका के कसूर सै जी? अर ना उस थारे हाथ में, ना म्हारे हाथ में, भगवान की मर्जी सै। भाई मर गया, चल्या गया, तो उसका दुख तो हमने भी बहुत घणा है। चीज हाथ में है, वा तो कर ले। चल, मेरा छोरा कोन्या, या ना तेरे हाथ में ना मेरे, पर इसने ले जाणा तो तेरे हाथ में है, या तेरी छोरी है। अरे और किते ब्याह दिए इसने, हैं? आड़े क्यूकर उम्र काट देगी या? अरे कौन ब्याह करेगा इतनी छेती? ब्याह करेगा, खूब करेगा। किसे ने जरूरत होगी ना, तो वो ब्याह कर लेगा इस गेल्या। भतेरे इसे हैं, जिनकी लुगाई मर ज्या हैं, बाळकां ने छोड़ ज्या हैं, ला दिए पल्ला किसे के। चौधरण, थारा आगे हाथ जोड़ूं सूं, या पहली दुखिया घणी सै, और दुखी ना करो। ये झोला पकड़ अर चलते हो लो। माँ, धक्के क्यों खाण लाग रहे हो फिर? बावले हो लिए के कती ए? के करण लाग रहे हो? काढूं हूँ। क्यों? क्यों के था? भारी हो रही है। आड़े करेगी के? के ना करे? घर का काम करण लाग रही, इस घर की बहू रही, अपने रिश्ते निभाण लाग रही। तू काम में दुखी हो लियो ना, तो 500-700 रुपया में है ना, पोछा झाड़ू वाली ला लूंगी, ठीक है? जे आपके खातर या बोझ होगी हो ना माँ, तो मैं कमाऊँ, अपनी कमाई ते इसका पेट भर दूंगी, पर या इस घर ते बाहर कोन जागी। आई बात समझ में थारे? क्यों रखेगी? तेरी चालेगी के? हाँ, मेरी चालेगी, अर मैं राखूंगी इसने, अपना दम पर राखूंगी। एक बात बताओ, अगर या मर जा अर थारा बेटा रह जा तो के करो, अर घर ते काढ देते उसने? राखते ना। ये फालतू बात करण का टाइम कोन्या ना, मेरे धोरे इतना टाइम सै अर ना मैं खराब करणा चाहती। वाए मैं आपने कहूँ हूँ कि फालतू बातां का मेरे धोरे भी टाइम कोन्या, ड्यूटी जाणा मन्ने भी लेट हो रहा है, तो साफ साफ शब्दां में कहूँ हूँ माँ, या इस घर ते बाहर किते नहीं जागी। आई बात समझ में? चल सुनीता, तू भी ले अर दे हो ले, तने घर ते कोई काढ दे। ठीक सै बेटी, ध्यान रखिए इसका। दिमाग खराब ना करे, काढ दे ना। देख, इसी भी सासू होया करें के, मतलब छोरी ने घर ते काढण लाग रही सै, बेचारी कड़े रहेगी, के करेगी? मैं तो पहले ही दुखी रहूं सूं, इसने और दुखी कर दूं। अरे इसका तो करम में बेचारी का दुख लिख दिए, के बना। चौधरी साहब। राम राम चौधरी। राम राम। न्यू माड़ा मन क्यों कर रहे हो? कुएं आए, कुएं चाल पड़े, के बात है? बस ये बात, थोड़ी देर पहले आया था जी, मैं छोरी ते मिल आऊं। अर चौधरण ने तो इसी खाटी करी, बैग बगा के मारया, बोले, "तेरी छोरी ले जा, हम कोन राखां इसने।" बैग बगा के मारया, ले जाओ, यो के मतलब होया? चलो बैठो, चाय पाणी पीवांगे, होक्का पियावांगे, और मैं करूंगा बात। न्यू किस तरह बैग बगाई मार देगी वा? ना चौधरी साहब, एक बार तो बेइज्जती हो ली, मैं फिर जाके बेइज्जती कोन कराणा चाहता। चौधरी फिर आगे हाथ जोड़ूं सूं, मेरी बेटी का ध्यान राखियो बस। किसी बात करो हो, इन आंगलियां ते नू दूर होंगे के? हैं? रिश्ता तो सात पीढ़ी का सीर होया करे। चलो, पीवांगे चाय पाणी। या बात आप समझो जी, वो कोन समझे। बस मेरे तै के के कही सै, वो मैं जाणू सूं। चौधरी साहब, बस यही थारी जिम्मेवारी सै, वो नू ला थारी बेटी सै, बहू कोनी। बेटी ए मान राखी हमने तो। चौधरी साहब, then new करण की जरूरत कोनी, और मेरी मानो ना तो चलो। ना, ना चौधरी साहब, माफ करियो, आप चौधरी से बात कर लियो अर उन्हें समझा दियो, मेरी बेटी ने दुखी नहीं करे। बस या ए अरदास सै थारे ते। उल्टे ना चालो ना, करो तो हम माड़ी ए। बाकी मैं करूंगा बात, चिंता करण की जरूरत कोन्या। ठीक सै? ठीक सै। नौ हाथ की सोड़ में सोइयो, आपकी बेटी म्हारी बेटी है। ठीक सै। राम राम चौधरी साहब। राम राम चौधरी साहब। और बेटी बना के ले आए थे, बेटी बना के राखांगे। ठीक सै। थारे बरगे भले आदमी है ना, तो ये धरती पर डट रही है दुनिया, ना तो इमने तो खात्मा हो लिया। देख चौधरी कितना बढ़िया आदमी। अरे चौधरण। अरे देख, इसने पाणी भी बाण लाग रहा है। तने अच्छा करया के यो? वो चौधरी गाल में रोंदा जाण लाग रहा है, क्यों बेइज्जती करवाण लाग रही है? फिर जिसके कर्मां में रोणा हो, वो तो रोएगा। तन्ने क्यां तै दया आवे है? अरे दया तो ठीक आवे सै, उसने बेटी दे राखी है अपने ताईं। हाँ तो दे राखी थी म्हारे छोरे के, इब म्हारा छोरा कोन्या रह रहा, इब म्हारी ना लागदी किम्मे। या बहू सै, भैंस कोन्या, अक काटड़ू मर गया अर बेच दी। तन्ने घणी दया नहीं आवे उसकी? मैं तन्ने कहूँ, उसकी गेल्यां चल्या जा है, रांद कटाए आड़े तै भी। मेरे लिए दया ना के चालण दे है, कोई टिकड़ा छेत राख्या है तो ल्या दे, अर बाकी रिश्तेदार गेल न्यू नहीं करया करे, मैं तो या बात कहूंगा तन्ने। रिश्तेदारी म्हारी खत्म हो रही है, अर बात रही रोटियां की, तन्ने और कोई काम नहीं, खाणा, पीणा, सोणा, बस इस तै राख्या कर संतुष्टि। के बात है, ये वो चौधरी टाजिया तो मन्ने भी टूक कोन दे के? फालतू बात करी जागा, कदे किस्से की, कदे किस्से की। ताती हुई रहेगी, किसे ने सोला माथा बोल कर राजी कोन्या। बैठक में जा, आ जाएंगी रोटी। के करै सुनीता? बेबे, अपनी बर्बादी के दिन गिणन लाग रही हूँ, और के करूँ थी? नू क्यां तै कह बेबे? सही तो कहण लाग रही हूँ, घुट घुट के जीण लाग रही हूँ। इसतै बढ़िया तो माँ मन्ने मार दे ना तो ठीक रहे। जिस लुगाई का आदमी चला जा ना, उसके धोरै कुछ ना बचदा फिर। एक तो तू के कहना चाहवै है? अक आदमी मरे तो लुगाई भी मर जा? विधि के विधान है ये सुनीता। Our new कहा करें, अगर जन्म लिया ना तो मरना भी पड़ेगा, किसे ने पहले और किसे ने पाछे। ना तो तू अमर और ना मैं अमर। जे आज देवर मर गया तो काल तन्ने भी मरना है, परसों मन्ने भी मरना है। तो तू नू बता ना, एक साथ थोड़ी ना मरा जा है। तो इसमें मेरी क्या गलती है? माँ मेरे ते क्यों सुनावे है? अरे बाबू आ गया था मन्ने लेण ने, तो तन्ने क्यों रोक लिया? जान देती मन्ने। उठ जाके ने, के तेरा बाप धोरै? कम से वो बेचारा आपका जी ले कोना हांडे जा, अगर एक टाइम के टूक खा ले तो दूसरा टाइम का भरोसा कोनी होंदा। तन्ने और ले जांदा, तू बोझ बन जा उस पर जाके ना, कम से कम ठिकाना सिर तो बैठी है। और मैं रही। मैं चली जाऊं अर ने, तो कम से कम माँ का सर तै तो बोझ उतर जा अर ने। तन्ने माँ का सर का बोझ तारण की कोई जरूरत कोनी, और तू माँ के ऊपर कोई बोझ कोनी, ठीक सै। और सुनीता, ऊं देखे तो देख, माँ ने बेशक गुस्सा में कही हो, लेकिन माँ ने सोचा तू चली जाएगी तो तू जिंदगी में आगे कुछ कर लेगी, पर मैं ना चाहती कि तू उड़े तै जावे, क्योंकि मन्ने तेरी उठे खराब माटी दिखा। और मैं कमाऊँ हूँ बेबे, मैं आप तेरा पालन पोषण कर दूंगी, तन्ने किते जाण की जरूरत कोना। तू मेरी वजह तै क्यों बुराई लेण लाग रही है? तेरी भी जिंदगी झंड है, फिर माँ तेरे ते भी तो सुनावे ना मेरी वजह तै, मेरी वजह तै तेरा घर उजड़ जाएगा। मैं हूँ ना, तन्ने चिंता करण की कोई जरूरत कोनी, ठीक सै? तेरे हाथ के होगा आरजू, अगर माँ प्यार तै ना बोलती, माँ ने तो दिलासे और दिलाने चाहिए कि कोई बात कोनी, बेटा गया तो हम रहे। तू माँ की बातां सीरियस ना लेवे, अगर माँ की बातां दिल तै लगाण लागे ना तो बस होली तेरी जिंदगी पार। जाके रोटी खा ले, अब मन्ने ड्यूटी जाण ने वार होण लाग रही है, मैं जाऊँ हूँ, ठीक सै? रोटी पानी खा ली के? हाँ, मन्ने खा लिया था, नाश्ता कर लिया था, तू खा लिए याद करके ना, रोइए ना, है? ठीक। ध्यान रखिए। वो कहा करे कि देवरानी जिठानी भी भाग वाली ना मिले, कम से कम मन्ने या तो ठीक मिल रही है, जो मेरा दुख बांट ले है, थोड़ा मन हल्का हो जाए। ये माँ की वजह तै तो बेशक मैं मर जाऊं। राम राम। राम राम। नमस्ते बेटा, नमस्ते। राम राम माँ। राम राम, राम राम, राम। ठीक सै के? चाल पड़ी ड्यूटी पे, मैं तो ठीक सूं। हाँ, मैं लेट होगी, मन्ने के बेरा तू इतनी तावली ड्यूटी पे जा। ए माँ, कोई बात कोनी, मन्ने तो आज जाना जरूरी था ना, तो मैं टाल भी कर दूँ यार। हाँ। हाँ, मन्ने तनख्वाह लेने जाना था। ठीक है। तम फोन कर दियो यार, फोन मैं आज हूँ लेने खातर थमने। मन्ने भी न्यू सोचा बेटा, आज तो बेटी ने अर जमाई ने वो थारला के कर अंग्रेजी में वो जाके वो दूंगी। सरप्राइज है? हाँ। अच्छा। वो ही। अच्छा, तो सुन के, हाँ? चल घर चल, चलो। ना, ना, थम माँ ने लेके चालो, मन्ने आज जाना जरूरी है, तनख्वाह मिलेगी, मन्ने वो लेके आनी है, मैं जल्दी आ जाऊंगी, आज ऐसा काम तो है कोन्या। अच्छा। हाँ बेटी, तावली आ जी। हाँ, माँ ने ले जाओ और खुआई पियाई करवा दियो घर ने, माँ चाय पानी पी लियो। मैं चली जाऊंगी तो। ना, ना, इन गेल्या जा, मैं तो इब गई बस, इब ठा जाएगा मेरा टेम्पू, कोई बात कोना। हाँ। मोड़ ले और ले जाओ माँ ने, मैं जाऊँ? थारा और काम खोटी करवा दी। ठीक। ध्यान तै जाइए बेटी, है। ठीक। अरे तावली आइए। ले, यो तो चोखा सुख हो गया, मिल गई, नहीं तो ये घणी दूर तै आऊँ थी मैं तो पैदल। चल बेटा, तेरी माँ ठीक सै ना? चौधरी साहब, थामने भी कई दिन हो गए म्हारे कानी चक्कर मारे, कदे तो भेज दिया कर। चौधरी ठा ली है, इब को ना जा जब अपनी गेल ले जाइए। हाँ, बता। ठा ली सै, काम इतने रह सै, कित टेम लागे सै चौधरण नै। किम्मे काम कोनी करता, सारा काम म्हारे तो बालक करे हैं, और ना करता कोई। ठीक सै, तेरा जी करे ना उतने दिन रख लिए। आ गई बेटी। ले आई तनखा। अच्छा, बढ़िया करे बेबे। हाँ, ल्यो। बढ़िया है बेबे, दो पीसे काम में आ जाएंगे। वो क्या करेगी? ये मेरी माँ के हैं। ये मैं क्या करूँ बेटी, दे दे तेरी सासू। धर नै माँ, घणे काम कोनी आवेंगे, कितना खर्चा हो जाया है। और फिर ये बुरा आई है, इतना कुछ ले आई तो के खर्चा कोनी होया होगा? बेटी, धी ध्याणी का आवे, फल फ्रूट ले आवे, उसका खर्चा ना होया करे, वो तो बेटी का मान सम्मान होया करे। और तू न्यू कर, मैं ये थोड़े पीसे रख लूंगी, ले, ये बाकी तेरी नहीं, वो तो राखण का हक के बना है, फिर तो वाए बात होगी, म्हारा ए अन्न और म्हारा ए पुन्न। ल्यो जी, मन्नै तो इतने ही बतेरे। नहीं, बतेरे के, आप धोरै सैं कोन्या, बेटी के रुपये भी ना लिया करते। चीज तो सारी है जी घर में, पर बेटी का भी तो मान रखना पड़े, या भी राजी हो जाएगी। मैं जांदे हाण इसे नै दे जांगी ये। कोई ना चौधरण, हमने भी पढ़ाई लिखाई है, कोई ना। फिर पढ़ावां लिखावां सब सैं। माँ, ये तुम बात का क्यों बतंगड़ बनाओ? दे दिए ना मेरी माँ ने सारे रुपये। ये के है थैली में? ये तो क्रीम रोल है और फैन है और ये मटर है, मेरी माँ नै ये पसंद सै। तो न्यू है, एक दो दिन रहेगी तो उरे खा लेगी चाय गेल्यां, लूखी चाय कोनी पिया करे मेरी माँ। क्यों बेबे, आज ताईं म्हारे तै तो तू कदे ना ल्याई कोई फली, हैं? हाँ तो माँ, ना तेरी माँ इतनी चिकनी है के, अब तेरी माँ तै तो ये चाह गेल्या नाश्ता आवेगा, और म्हारे खातर कदे किम्मे भी ना ल्याई तू। रिश्तेदार नै ना दिया करो चाह गेल्या नाश्ता। ए बेटी, चौधरण, ये आड़े छोड़ जाएंगी, मैं ना खा के जाऊं। छोड़ जाएगी माँ, ले आई हूँ तेरे खातर, और खावेगी मेरी माँ तो। तम मन्नै इतनी बात बताओ, सारी तनख्वाह हर महीने ल्याके थारे धड़ में धर द्यूं, मेरी ओड़ तै चाहे आग खाओ थमी। यार जू, या तेरी माँ तो ना डटे बेटी, ये तू ही डट जा। तो बाबू, माँ नै जरूरी के कोई रिश्तेदार आ जा, उससे का आपकी जात खिंडा दे है? जात का के मतलब होया? सही न्यू बता। मैं सही कहूँ, तू चुप रह, तन्नै बात का बेरा हो तो। चौधरण, लड़ो ना, देखिए माँ, पीसे तू भी क्यां ना देवे, ये तेरी बेटी की कमाई है। क्यां तै माँ, तन्नै पढ़ा लिखा के ना यार इस नौकरी के काबिल करके भेजी थी उरे, और इतने साल तै इनका भोभा भरण लाग रही हूँ, इनका तो फिर भी ना भरता। और अगर तन्नै 4000 रुपये ले ली तो जी लिकड़न हो गया। 150 रुपया का सौदा है, घणे रुपया का कोनी। ए बेटी। क्यों सास भूलण हो रही है फिर? बेटी, पढ़ाना लिखाना नौकरी लगाना वो मेरा फर्ज था, और इन तई तनख्वाह देना तेरा फर्ज है। चौधरण, रही बात मेरी, तो मैं इसी दुश्मन कोनी, मैं भी इसकी माँ सूं और आप भी इसकी माँ सो। जुल्म ना हो रहा, इतनी सिर पर चढ़ने की भी जरूरत कोनी। घणी ऐस तो बोलूं मैं, तो मतलब सिर पर के चढ़ ली? मेरे तो न्यू समझ में ना आती। कायदे की बात कह दो तो सिर पर चढ़ना हो जाए। थम तो मैं आई जिंदगी कदे तो न्यू कहा चौधरी नै गेले ले जा। कदे दिन में इनका समधी आ रहा था तो उसकी जात तार ली सुनीता का बाबू की। इब मेरी माँ की तार ली, मैं सुनीता नहीं हूँ माँ, मैं बर्दाश्त नहीं करूंगी, बता। हाँ, तो बेरा है, तू बर्दाश्त ना करे, फिर उसे उल्टा काम क्यों करा तू? के काम कर दिया? करण लाग रही रे। चौधरण। डट जा, किसा रिश्तेदार नै छोड़ दे, बहू कन को आके मान गई। पागल है के तू? थारे बोल्या नै सुणा नै, थारे बोल्या नै सुणा, तो मेरी बेटी की एक भी तनख्वाह लेण जोगी कोनी आप। अच्छा? हाँ। धड़ में तू अपना बसा ले, ले जा इसनै अपने, तेरे कमा देगी। फिर ब्याह हुआ क्यों थी? पढ़ा लिखा के अपना उड़े नौकरी करवा ले। सास। अच्छा, सुनीता नै तू काढ दे घर तै, मन्नै तू काढ दे, के करेगी? बुढ़ापा में मैं तो मुक्के मारेगी। बेटी, सांस बोलण तैयार हो रही है, नाम लेवे तेरा। फालतू कोनी मेरी बेटी, ले जाऊंगी, सारी उम्र कमा के खुआ सकूं हूँ। मन्नै ओट बड़ी करी है ना, तो पाल भी सकूं हूँ। क्या कमा के खुआओगी? छोरी तो 2-2 हजार रुपया, हाँ, ले ले ना। डट गई। ले ले। डट जा किधर, चौधरण, थम शर्म कर लियो। क्यों महाभारत वाला युद्ध मचा रखा हमारे घर में? थारे घर में तो न्यू युद्ध माचेगा, क्योंकि माँ नै लखण कोनी। अरे एक बात और बता दूं, ना जाऊं इस घर तै, कमाऊं, अपना दम पर रहूं, थारी फली भी ना खाती। ए बेटी, क्यों जागी? भरया भतीला घर सै, अपना कमाओ और खाओ। चौधरी साहब, मन्नै तो कुछ ना कहा। के करेगी? अंबर में थेकड़ी करेगी? न्यू ही करूंगी यार, माँ, तू न्यू ही जलेगी मन्नै देख के ना। ये तेरे मुंह का आग बिठा के खुआऊंगी और तेरी राल पड़ेगी। चल माँ। और तू जा बेटी, तू मुंह खुआ ले, मेरे लेखा चाहे। जा, ठीक बोल ले। बेकार है। रिश्तेदारां तै देख ले कम तै कम। के रिश्तेदार सैं ये? रिश्तेदार सैं। अरे छोरी का ये छोड़ा ना, मरे पे ये छोड़ा ना, जीणे पे ये छोड़ा, ये रिश्तेदार है के? रिश्तेदार तो तन्नै देखे ना है। देख रामफल कह्या करे उसकी माँ, इतना बाथड़ा लेके आवेगी और मजाल है बेटी के घर का पानी भी पी ले। और या डायन थी, या चौतरा यो पाच्छा, इसका मैं इतनी भुंडी गाल बक दूंगी इसनै। डट जा, ये भीतर जाके तो बेगन मत ना कर दिए, कदे उड़ै भी लाग जा। पर ना पसंद थी मेरी। माँ, क्या हो गया? उरे बैठक में आके बैठी, भीतर ना बैठी थी। भीतर आ रही तेरी सासू, वा बैठी है पां पसारे। बेरा कोन्या के तन्ने? बेरा सै माँ। फिर? लेके आणी है मैं इसू। करया के जा, आगी तो चुप रहना पड़ेगा। क्यों रहना पड़ेगा भाई? म्हारा घर है और दूसरे आके कब्जा करण नै हो रहे हैं, यो कोई मतलब होया? माँ, बात या सै कि वा कमावै सै, इस मारी चुप रहना पड़ै है। यदि मैं नौकरी लाग जा ना, फिर मैं अपना आप देख ल्यूं सारा सौदा तो। तू फिर भी के मना कर सकता? ना तो दुनिया की बहू कमावै है, लुगाई नै भिड़ते ले, ठीक है? माँ, न्यू रोला करना अच्छा ना होंदा। और रोला कर दी, तन्ने बेरा ना बाबू का, बांस देगा मन्ने। बाबू का क्यों नाम बदनाम करे है? वो तो किसे नै किम्मे ना कहंदा, वो बोलै भी है। कहंदा कोन्या, तै बोलण कोन दे माँ उन्ने, बोलै तो घणा है बेचारा वो। हाँ तो के करेगा बोल के? बोलेगा तब भुंडा ही बोलेगा। वाए तो बात हो रही सै माँ, तेरे आगे मेरा बाबू कोन बोल सकदा, मेरी बहू आगे मैं ना बोल सकदा। हाँ तो न्यू कह रहे हैं जब कुत्ते। माँ, चाहे कुत्ते कह, चाहे किम्मे कह, पर मैं तन्ने कहूँ, थोड़ा सब्र कर ले, कुछ दिन के बाद में सारा सौदा ठीक हो जाएगा। होए कोन्या। क्यों कोनी हो माँ, तू उल्टा की सोचण लाग रही है? तू कोशिश कोन्या कर रहा, जब नौकरी लाग जा ना कितै, इसका तो मुंह बंद कर दे और मेरी सुसरी नै काढ दे आड़े तै। माँ, काल भी इंटरव्यू दे के आया था, हैं? के करूं? इब अगले कह दें, फोन कर देंगे भाई, बुला लेंगे तन्ने। एकदम नौकरी कड़ै धरी सै माँ? अरे, इसी के 5-7 हजार रुपया की ना मिलती रे। माँ, 5-7 हजार की नौकरी ना करी जा करे। नौकरी, इतना पढ़ रहा हूँ, लिख रहा हूँ, सारे काम हो रहे हैं, तो ढंग की नौकरी तो करूंगा कम से कम। भाई, सात की तू करे ना, 17 की तन्ने मिलै ना, फिर तो न्यू कह देना है, अक मन्ने तो रांड की कमाई खाणी है। बेकार है। और देख कितना शापरस बना है। मैं तो न्यू कर दूंगा, मैं तो न्यू कर दूंगा, गधी कर देगा तू। माँ, ये तू मुंह चिकड़ा के बोलै ना, न्यू ही दुख हो है। तो ढंग की बात बतावै नी, उल्टी बात तेरे कितनी सुन ल्यो। अरे ढंग की सै के, तू न्यू तो देख, वा आके बैठ गई पसारा मार के, और मन्ने तो लागता भी कोन्या भाई, अक वा डगैगी। 2-4 दिन में आप चली जाएगी, और ना जागी तो मैं कह दूंगा उन्ने, ठीक सै? तू कह देगा? अरे उसते तो इतने इतने फैन बिस्कुट आए हैं, हैं? मुद्दी पड़ पड़ खाएगी। तेरे या दिक्कत, तेरी खातर आवै जित कोनी कहे तू। मेरे से ल्यावै कौन सै? ल्यावै क्यों कोनी, जा हमेशा ल्याया करे। राम, बिना खाए दोष लाण लाग रहा, फिर तो उसका क्या कसूर है? मेरे तो जम्मा इसे हैं, हैं? मेरे तो कदे तम केले की फली ल्या कर ना दो, अक ले माँ, तेरा दस्त लाग रहे हैं, तू केले खा ले, तेरा आराम हो जाएगा। सारी चीज ल्या दे, हाँ, तो तन्ने नाटणा सै। ठीक सै, अब मैं तन्ने न्यू ही कहूँ सूं, कोई दिन चुप रह जा, पाछे मैं नौकरी लाग जा, पर अपना आप देख ल्यूं सारा सौदा नै। ठीक सै? उजड़ा है तो उजड़ ही जागा। तै मानना कोनी पर। मेरे पै तो चुप कोनी, मेरे पता है ना, मेरा घर लुटता कोनी देख्या जाता। ठीक सै, तो कह ले, कर ले रोला, इबे चली जा। बता, यो के कर गया? अरे कुत्ता हांडै है, भूखा छकाया हो ना, माँ तै न्यू बोल ज्या, उसके हाड्डां ना काट दे, इतनी तो जाके ना, पर ना, माँ बिना सध जाएगी, बहू तो देवी है, उसकी पूजा जरूरी है। कर ल्यो, दुख पाओगा। आज तो लेट हो रहा हूँ। चल, चल ना, छोड़ आऊं तन्ने। ना, आज तम रहण दो। आज मैं खुद जाऊँ, स्कूटी की चाबी ले ली है, पर्स ले लिया है। स्कूटी पर किते पड़ जाएगी, तन्ने इतनी चलानी कोनी आई सही बे। थम मेरी ड्राइविंग पे इतना शक ना करया करो, मैं बहुत हैवी ड्राइवर हूँ। हाँ, हैवी ड्राइवर जिदे मैं तन्ने कहण ला रहा सूं, तू रहने दे, मैं तन्ने आप छोड़ आऊंगा और आप लिया करूंगा। हाँ, मैं तो ठीक सै? आपे जाऊंगी। तो किसी बावली बावली बात करया करे यार। किसी बात, जाण दोगे, जिद्दे तो किमे आवेगा, इब वा स्कूटी दुआ के घरां खड़ी कर दी उसने, चलाण देते ना बात ने। अरे यार, तो मानना तो हाथ कोन्या, मैं तो तन्ने समझाना चाहूँ हूँ, किते दिक्कत हो जाएगी, हाथ पां जाएगा टूट तेरा, फिर पड़ी दिखेगी तै। टूट जाएंगे, टूटेंगे तो मेरे टूटेंगे ना, थारे कौन टूटे हैं? जुड़ जाएंगे 1.5 महीना का प्लास्टर में। जा, यो रास्ता पड़ा, बावली हो ही रहा है। खा लियो। हाँ, खा लूंगा, रोटी तो खाऊंगा। ट्रैक्टर आला ने खराब माटी कर रखी है। कदे किमे, कदे किमे, उरा सांग बना रखा है। मैं न्यू कहूँ थी जेठ जी। हाँ भाई। आरजू जीजी तोरा फोन करया के? ना, कोनी बात हुई मेरी तो। के बात है? आज वा लेट हो रही है, घर ने ना आई है। आ जाएगी, के लेट होना आगा था? 10-15 मिनट, आधा घंटा लेट भी हो जाए आदमी। ना, आज तो पूरा 2 घंटा लेट है वा, और इतनी लेट तो कदे भी ना हुई वा। किते बैठ गई होगी, किसी से बात करने लगी होगी, और तो क्या करेगी वा? एक बार फोन मिला के पूछ तो ल्यो, अक वा कित है अर कित ना है। नहीं, 5 मिनट भी लेट हो जाया करती ना, तो एक बार फोन करके बता दिया करती कि आज मैं 5 मिनट लेट हूँ। बात तो खैर ठीक करने लग रही थी, आ जाएगी, कोई दिक्कत कोनी, फोन करने की जरूरत कोनी, ठीक सै? और घणी बाट ना देखे, ताकि मैं काम कर ले, और काम करके आ जाएगी वा भी किमे। काम तो सारा कर लिया, बस मैं बेचैनी सी हो रही थी कि आज वा लेट क्यों हो रही है। इतनी बेचैनी करनी जरूरी अच्छी ना होती भाई, ठीक सै? एक बार फोन करके पूछ लियो, क्योंकि टाइम खराब चल रहा है, किमे नहीं बेरा हुंदा। इसा किमे टाइम खराब कोन चल रहा ना, आ जाएगी अपना आप। और कड़े जागी वा। किसे नै भी न्यू टेंशन कोन्या कि इतनी लेट हो रही है, ला एक बार फोन करके पूछ ल्यां कित रहगी कि ना रहगी। अब मेरे धोरै फोन कोन्या, अगर मेरे धोरै फोन होता तो मैं पूछ लेती। और उसने भी बताणा जरूरी ना समझा, आज इतनी लेट हो रही है, फेर घर नै बता तो दे, चिंता ना होवै। बावली ए है निरी या भी। दीपक, ओ दीपक, दीपक, ओ दीपक। दीपक, ओ दीपक, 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 वा हरजू पड़ गई भाई स्कूटी पर तै, उसकै लागी। हाँ। कित लगी? एक्सीडेंट हो गया उसका। कड़े से तो? वो उड़ै अड्डे पे। हे भगवान। डाकण। डट। और किमे चाहवै सै के? मार दे मेरी बेटी नै, न्यूए चाहवै थी ना, पड़ गया होगा तेरा धंधा। न्यूए चाहवै थी ना कि मेरी छोरी मर जा अर मैं ना हूँ आड़ै। इब तो संभाल ले उसनै, तेरै शांति पड़ जाएगी। पर क्यां आस्तै तन्नै भी राखी थी, हैं? तन्नै के रोला ना करया था? अर तन्नै इतनी ए छोरी की हमरा आवै है, तो डाट्या कर अपनी जुबान नै। अच्छा, मैं तो डाट ल्यूंगी मेरी नै, तू भी डट जा। कालै कै होण आली, आई इज्जत कमाण लागी थी तेरै। मन्नै संभालण दे मेरी छोरी, अर मरगी ना तो मेरी छोरी कै हाथ ना लगा दिए, डाकण किते की। तो मन्नै क्यों दोष दे है बेमतलब नै? मन्नै जाण के एक्सीडेंट करवाया है? थम ए चुप हो जाओ, थम तो समझदार हो। अर मानू हूँ कि ताई भी उलट सुलट बोलण लाग रही है, इसकी बेटी है, इसका हक बणै है या। फिर इसकी बेटी है तो म्हारी भी किमे लागती होगी। या मन्नै 70 सुणा के चली गई। मन्नै जाण के एक्सीडेंट करवाया है? जीजा किते और पड़ रही होगी, भिड़ गई होगी स्कूटी। बस माँ, देख के क्यों ना मत लड़ाई करो, मत लड़ाई करो। रोज की रोज इस घर में कलेश हो है ना, उसे का नतीजा है यो। तू बतावै है के या बात? तू तो रहने दे, तू तो अपने मुंह नै बंद रखेगी ना, उतना ही फायदे में तो है। लड़ाई करण लाग रहे। चल जा। न्यू कोन्या कि उसनै न्यू देख ले जाके कितनी की लाग रही है उसकै। भीतर मर ले, या समझावेगी मन्नै। ले, उल्टा चोर कोतवाल नै डाटै, मेरे सिर पै आई है। संभाल ले, तू आ रही है तो तेरी छोरी नै। आई छोरी आली। डॉक्टर साहब, ठीक तो सै नी भैया? बुखार बुखूर तो ठीक सै, तबीयत ठीक है, पर इन्फेक्शन थोड़ा ज़्यादा फैल रहा है। अच्छा। तो जी, 2-4 दिन और रख लेंगे अस्पताल में। अस्पताल में खर्चा ज़्यादा बैठ जाएगा। फिर? आड़े सेवा पाणी करो, संभालो। तो डॉक्टर की जरूरत तो पड़ेगी ना हमने। कोई दिक्कत कोनी, आड़े मैं नर्स छोड़ दूंगा, कम खर्चा में काम चल जाएगा थारा। अरे खर्चे की तो किमे ना बात बेटा। बात क्यों ना खर्चे की? वा नर्स आके घरां संभाल। चाचा, उड़े भी यो काम होणा अस्पताल में भी, आड़े भी सेवा होणी है। ठीक। आड़े नर्स छोड़ दूंगा, संभाले जाएगी। एक बार आ जाओ, थारे तै बात करनी है। चल। चिंता ना कर बेटी। डॉक्टर साहब, बताओ ना, के बात हुई है, कुकर के दिक्कत है? दिक्कत तो जी इसी है, पाँ काम करै कोनी। पाँ? ठीक है बेटा, पाँ काम करै कोनी? एक तो अपना बैठा के सेवा करानी पड़ेगी बस। देखो। कहने लग रहे हो जी आप, एक बार तो वैसे कितने रुपये लाग जाओ, आप कोशिश करो एक बार इसके पैर खड़ी हो जाए। कोशिश करेगा, कोई फायदा कोनी जी। देख लिया, कितने डाले से काम करै कोनी पैर। डॉक्टर साहब, यार सही कहने लग रहे हैं, हम रुपया फुल लगावांगे, जितना कहोगे ना उतना पानी चुबा देंगे, पर इन्हें खड़ी कर दो, अपने पाए चाल पड़े बस या। ठीक है बेटा, देख तू तो डॉक्टर है, तन्नै तो ज्ञान सै, वो एक दिल्ली में भी बताओ ना बड़ा अस्पताल है, हम उसमें भी ले जावांगे। आप न्यू करिए, गैल चाल पड़िए, तेरा किमे खर्चा पाणी बनेगा, वो भी दे देंगे। जिंदगी किस तरह कटेगी, उम्र के है? चाचा, मेरी बात सुन, मन्नै रुपये भूंडे कोनी लागदे, इलाज और ना तो मैं कर दूं और, पर मन्नै देख्या है, नस काम कोनी करै, खत्म हो ली कती। अरे फिर भी कोई तेरे तै बड्डा समझदार डॉक्टर, उससे बात कर ले, बहू नै रुपया में तोल देंगे, वो हटना सै। थारा जी करै उड़ै ले जाओ, पैर कती खत्म सै। एक बात की बस यही बात सै। ठीक सै डॉक्टर साहब। कहे बे को आलो चाहिए ना, कितने डालो? वे जी नकली पैर भी तो लाग जा ना आज के टाइम में। वो कामयाब कोनी हो जा। इन्हें कटवा के दोबारा लगवा दे दूसरे। इन्हें कटवा दोगे, बस पैर पैर दिखेंगे, बाकी काम कोनी करै। ठीक सै डॉक्टर साहब। बस न्यू सहारा हो जाएगा पैर सै। भाई, हमने तो किसा का कोनी अपने पैरां पे। बुरा भी ना करया। ये बहू का बेरा ना कर्मां में कित। कर्मां के लेख सैं चाचा, के बेरा के करवा दे। सुनीता ठीक कह दी मेरे तै उस टाइम पे, फोन के पूछ लियो, पूछ लियो यार, के भरोसा। वो आप मन्ने तावली पा जा अर पूछ जाऊंगा टाइम तै मैं, के बणी फिर ना। कोई बात ना, दिल छोटा ना करो। इब तो मैं कहूँ, सेवा पाणी करो, उतनी ही ठीक सै। अरे बेटा, ठीक हो जाना है, सेवा पाणी में तो कोई काची कोन छोड़ां हम, हैं? चाचा। देख दीपक। कितनी बार कहे जाते हैं, रागड़ बनाने का कोई फायदा कोनी। भाई, रागड़ जै इसी बात होंदी ना, तो मैं पहले बता दूं। और मन्ने भी देख्या है, जब नस काम करे ना, तो के बार अपना काम भी करण लग जाए, पर नस ए खत्म होगी, पां कित तै चालैगा। भाई, नस तो म्हारी खत्म होगी बुढ़ापे में। इब इस बहू ने न्यू देखांगे ना, हम जीवंदे जी मर गए भाई। अगली भी दुखी है और दुखी तम भी हो, पर कुछ कर ना सकते, ना हम और ना ऊपर आला। भाई, ऊपर आला तो बेरा ना के कर दे, पर के करां, ऊपर आला तो मरे में भी सांस घाल दे। बाकी ठीक सै बेटा, देखी जाई, म्हारी किस्मत में है, वा बणेगी। और गोली दवाई लिख दी है चाचा, ले लियो गोली दवाई। ठीक सै भाई। टाइम पे। गोली दवाइयां तो कोनी, वो कौन ध्यान, टाइम पे देंगे कती। ठीक सै चाचा, चालूं ही मैं। ठीक सै भाई। हे भगवान, के करके मानैगा? पहली बेटा ले लिया, अर बहू में या हालत कर दी। अरे कम तै कम हमने ठा लेंदा, इस बहू ने तो सही सलामत रह लेण देंदा। हैं? सही कही, किसे का जोर कोनी इसके आगे। हो जाएगी ठीक। कई लोगां के तो इब शांति पड़ी है, खाट में बैठ गई ना तू, जब न्यू हो गया। तू मगमस क्यों रो है? वो रो ले, वो कह ले मने, कई लोगां का किसका पड़ गई। हाँ, तो टक्कर आला ऊँट पहले कर आया करे, बेरा तो सही, मैं किसने कहण लाग रही हूँ। माँ, रुक जा ना, जीऊँ हूँ, मरी कोनी मैं इबे। बेटी, इब तू तनखा लेण जोगी कोनी रही ना, जिब आग लाग रही है इसके। के तनखा होई माँ, मिलेगी मने तनखा, नू टाल ना आया करती। और फिर तनखा लेण ना तू आ रही रे, तू ले लिए। आग तो यही है। के बोल्या बेटा डॉक्टर? हो जाएगी ठीक या तावली, कोई दिन में। देखभाल दाव राखणी पड़ेगी इसकी। अरे यो धंधा बंद करना पड़ेगा, तो 24 घंटे म्हारे घर में बाजी जा। बाबू, कोई बात नहीं, इब चुप रहो। ले जाए ना भीतर। ले जावांगे माँ। म्हारी वजह तै धंधा बाजे तो हम तो म्हारे घरां चले जावांगे। ए माँ, बस। इब तो चलिए जाएगी, इब छोरी की सेवा पाणी करणी पड़ेगी ना। हम अपना आप कर लेंगे, ठीक सै। वो दवाई पानी बता दीजिए, मैं दे दूंगी। चल, ठीक है, दवाई भी दे देंगे। ले जा बेटा, भीतर ले जा अर्जुन ने भी। आज कोन ब्याही थी, 3 साल हो गए छोरी ने ब्याही ने, और 3 साल की तनख्वाह तेरे धड़ में धरण लाग रही। मेरे तो एक 5-4 हजार रुपये धर दिए तो तेरे आग लाग रही सै। तू सेवा करण आ रही, तू तनख्वाह बतरण आ रही, तू आग लगाण आ रही। ए, कला माथा आली। छोरा ना ब्याह था जब म्हारे काम कोन चल रहा था के? थारी तो नुए थैली टिकी रही थी, थारा घर भर दिया सब किमे दे लेगे ने। मेरी गेला दिमाग ना मारा। तो जिंदगी खराब होने लाग रही है थारे। अपनी रांड ने भी डांट लिया करो चौधरी साहब। मुंह आई बकण लाग रही, मैं मेहमान सूं इस घर की, और मेरी बेटी ना ठीक होगी तो मैं कित्ते ना जाऊं। देखो चौधरी, मैं तो न्यू कहूँ हूँ, उनका बोलना भी ठीक कोनी और ना थारा बोलना ठीक। मैं तो दोनों थोकां तै कहूँ हूँ, पर मानदा कुण सा है कोनी। ठीक सै जी, मैं तो चुपे हूँ। चौधरी। बेटी आली रहेगी ना। बेटी आला फिर भी नया करे, कोई बात नहीं, उसका इसा खड़ूस दिमाग सै, थाम समझदार लागो मने, हाथ जोड़ू हूँ। देख। मन्ने तो न्यू लागे बेटी आला धनवान होया करे, बेटा आला भिखारी, ज्यूकर थम रहे। कोई ना जी, हमने तो भिखारी मान लो, पर ये धंधे ने तो बंद कर दो। कम तै कम ये भी आरजू ने संभालने का टेम है, अक थारा इन्हू घुलण का टेम सै। कुत्ते बिल्ली आला बैर हो रहा थारा तो आपस में, रिश्तेदारी आली कोई बात तो ना रह रही, ना घर के हालात देख देख के चल रहा, के ना चल रहा। ए माँ, तू क्यों दुखी होण लाग रही? रहने दे ना, कोनी हूँ मैं ठीक। बेटी, ठीक तो होएगी, कितने दिन बैठी रहोगी इस कुर्सी पे? हो जाएगी, नहीं होगा, देखी जाएगी। माँ जी, आप क्यों लेके आए हो इन्हें आड़े? मेरे पै सै जिम्मेदारी, मैं अपना आप संभाल लूँगी। थम चिंता ना करो, देखियो, इसकी इतनी सेवा पानी करूँगी, तावली चालती बना दूंगी इसने। क्या मतलब? चालती बना दूंगी? मतलब अपने पायां पे। हाँ, सही कह। आपने तो जी ए काढ़ दिया जी। मेरे तो यो ही सहारा सै, मेरी बेटी ने देख देख जीऊँ सूं। अर मालिक ने के बेरा कौन सा कर्म करिया सजा देई सै। कदे सूने डंगर के भी लाकड़ी ना मारी मेरी बेटी ने। नू तो देखो जी, लाग के भी या सही हो जाएगी। कई कई तो इसे होवे हैं, बेचारे उम्र भर खातर इसे ही रह जाए हैं और आखिर में मरना ही पड़े है। ठीक है बेटी, भगवान तेरा भला करे, मेरी बेटी ने अपने पायां पे खड़ी कर दे। तेरा एहसान नहीं भूलूं। ले जाऊं भीतर? दवाई का टाइम हो रहा है, एक्सरसाइज का भी। मैं आऊंगी। ना ना, रहण दो आप, मैं आपे लिया जाऊंगी। ध्यान रखिए बेटी। हाँ। इसकी भी चाबी बेरा कड़े गेर दे हैं। दीपक रे। हाँ माँ, क्या हो गया? न्यू कहूँ थी भाई, देख, सूसू करे इतना सुसरी कह दे, ठीक है? के बात सै माँ? बात या है अक ना तो सुनीता के बालक, और भाई या है, या अपाहिज हो के बैठगी, इसके हाथ पै काम करते ना। तो माँ? ये भाई न्यू के बंस बेल चल रहा है, न्यू बता दे। म्हारी तो रुक के खड़ी होगी आड़े। इस तै आगे तो म्हारा न्यू सोच ले ताला लग गया। तो माँ, इब के करया जागा, तैं बता दे। बात के होती भाई, मैं तो न्यू कहूँ हूँ अक ब्याह करवा ले दोबारा। माँ, के बोलण लाग रही तैं? इस तेरी माँ ने तो न्यू ना बेरा, थोबड़े में तै के काढ़े, के ना काढ़े। अरे, बहू ठीक हो जाएगी, जीवै सै, मरी कोन्या सै इब्बे। तन्ने के बेरा ठीक हो जाएगी कि ना हो जाएगी, हैं? दोनों पां काम कोन्या करते, बुढ़ापा आ जाएगा, इतने बालक होने ऊं बंद हो जाएंगे। देख बेटा, मैं तो कहूँ हूँ हिसाब की बात, हाँ, मन्ने बेरा, मेरे कुणबे में मैं हिसाब की लागती कोन्या, पर है ना, जितनी बात कहूँगी ना, सही कहूँगी। अपने धोरे कोई चारा नहीं है, सिर्फ इसके सिवा। अपना दूसरा ब्याह करवा ले। रुक जा। या रही रहेगी। रुक जा ना, बात करूँ ना मैं, बात करण दे। चून की भी बुरी होया। अरे तू रहण दे, ये कित्ते बाली बात ना सिखाओ मन्ने। सात फेरे लेके आया था ना। सात तो उस गेला लेने पड़ेंगे, उस गेला चाहे घाट ले लिए, म्हारी जरूरत पूरी हो जाएगी, समझ गया? अरे फेरे फेरा लेण तै के मना होता, मन मिले की बात होया करे। देख ले भाई, मेरे धोरे तै जो बात थी वा दे ही बता, इब आगे तू जाणे, तेरा काम जाणे, बाकी मैं तो राजी सूं न्यू। या अपने घर में एक और नई महाभारत चाल लगी। हाँ बाबू, वा तो दिखण लाग रही है, नई महाभारत चालू होगी, पर मेरी माँ ने जो फैसला ले लिया ना, उसने कोई ना मोड़ सकदा। अर माँ, जो तू करेगी ना, ठीक सै मेरी खातर। कोई भी माँ है ना बेटा, अपने बालक का बुरा कोन्या चाहती, और मैं भी ना चाहती। और तू आग में घी ना गेरया कर। कित आग में घी गेरदा ना। आराम तै जाइए बेटा कती है। म्हारे गैल तो वा बन रही है। और न्यू ना आगे तट। डर का आगे भूत नाचे। चाबी बाहर धरी है, मैं तो न्यू स्टार्ट कर दिया था ने। चाबी ल्या दे ना, चाबी। बाहर ने धरी, बता मन्ने के बेरा कित धर रहा सै। छोरे का दिमाग का। लिया सै ने, किमे तो सोच लेंगी। तू है ना, भड़क ना दे, मन्ने पहले और बहुत घणी है। तन्ने तो सारे रिश्ते गार माटी वाले खिलौने बना दिए, तोड़ दे हर। इतनी फुर्सत किसे ना है बावले। बेबे, थोड़ा ध्यान दे, मैं के कहण लाग रही हूँ। पैर ठा ले, मैं मदद करूँ तेरी। हाँ, कोशिश कर। सुनो के? हाँ। भीतर जाओ। हाँ, भीतर जाऊँ। एक गिलास पानी लेके दियो एक बार। ले। मैं लेके आऊँ बेबे। ले, तैं ले जा। और भर दूँ? बस। देख क्यूकर दांत पाड़न लाग रहे हैं। आड़े तो बीमारी का इलाज होना, और कुछ चल रहा है। गोली तो ले ली मैंने, क्या के लिए है? ये गोली जरूरी है बेबे, ले, एक तो तू ले ले और या गोली मैं ले लूंगी। क्या हो गया तेरा? किमे कोनी होया, ये गोली जहर की है। दोनों जनी खा के मर जावांगे, रांद कटेगी, हमने भी ये दुख ना झेलने पड़ेंगे। बतेरे दुख देख लिए, इब और बर्दाश्त कोनी होते। इब के हो गया? तू इसी बात क्यां तै करण लाग रही, नू बता दे ना। के हो गया? जीजी, थमने क्यां चीज का ना बेरा के, अक इस घर में चाल के रहा है, इतना भी भोले ना बनो। सुनीता, के चाल रहा है, नू बता। आच्छी भली तो मेरी सेवा होण लाग रही है, मेरे खातर एक पर्सनल नर्स छोड़ राखी है जो दिन रात मेरा ध्यान राखे है। एक बार मैं बोल दूं, वा चीज मेरा आंख्यां का आगे हाजिर हो जाए, और के चाहिए है? या नर्स तेरे ऊपर ना छोड़ राखी, या तनख्वाह के ऊपर छोड़ राखी है, और दूसरा ब्याह की तैयारी हो रही है। बेरा मन्ने, सुनी थी मन्ने या बात कि दूसरा ब्याह कर द्यां हां, ना तो सुनीता का टाबर अर या अपाहिज हो के बैठ गई। और तन्ने बेरा है, तेरा जेठ ना भी भर दी ब्याह की। लेकिन बेबे, इतनी कच्ची गोलियां की ना हूँ, कमाऊँ हूँ, इनके ऊपर अपनी जिंदगी बर्बाद ना करूँ। अगर ये मन्ने लोभ में राख रहे हैं ना, तो लोभ में मैं भी हूँ। एक हाँ, तो इसे करके राख रहे हैं ना कि तेरी सेवा पाणी करते रहोगे, तनखा आती रहेगी, अर इसका ब्याह हो जाएगा, क्योंकि इसने तेरी परवाह कोनी ना, खुद की परवाह ना, इतने भी स्वार्थी होया करे के कोई इंसान है? तू एक बार मेरे पैर ठीक हो जाण दे, फिर दिखावांगे इन्हें झटके। अब इन क्या न रहणा है इस घर में बावली, भाभी अपनी जिंदगी जीवांगे। पर तू नू देख कि इन कुछ महीना में मन्ने इनकी सबकी औकात का बेरा लाग जाएगा, कौन कितना भला है, कितने क मीठे बने थे। चिंता ना करे, पलटन की बारी अपनी भी आओगी। संभाल के धरिए इन गोलियां ने, क्योंकि कुछ दिनां बाद जरूरत पड़ेगी ना खाण की, तो लोगां ने दे दिए ना ले जाके, ना खा लियो, संभाल के धर दी। और माँ भी देख, कुछ भी ना कहती। इसका मतलब तो या था ना। की माँ है, भड़क ना लेवे तू इनकी। जा, काम कर जी शैला। सब नजरां में है, सब पे निगाह राखूं मैं। और ड्यूटी ना जाती तो क्या हो गया? जुकर मौसम बदले है, न्यू सारे कुणबा आले के रंग बदलते देखण लाग रही हूँ। बिगान्ने घरां के के करणा पड़ जे, न्यू कह दे हैं, अगर बेटी दे दी, वो सब एक ही में दे दिया। हाँ, या बात तो सही। राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक सो ना? मैं तो ठीक सूं। वो मन्ने तो आरजू की सुणी, अक उसके एक्सीडेंट हो गया। मैं तो भाज्या भाज्या, मखा मिल आऊं छोरी ते। के करां, आरजू के तो अब्बल चोट लग गई। हाँ, के ढंग सै? बैठी है, इब ढंग तो देखो, कदे अपने पैरां पे खड़ी होके चालैगी, जब ढंग ठीक लागो। इब तो दूसरे का ही ऊपर बल बात सै। कोई बात ना जी, चिंता ना करो, दवाई पाणी दुआओ, हो जाएगी ठीक। ठीक तो ले होंदी सी होवेगी, चोट लागदे तो देर ना लागे, पर ठीक होंदे देर लाग जाया करे। और नई नई बात सुणन ने मिले ना, घणे जख्म हरे हो जाए हैं। इब के बात होगी नई? इब मेरे ध्यान में तो न्यू आवे कि छोरी की तनख्वाह आवे ना, जिब्बे उरे राख राखी, नहीं तो कदे की इस तरह फेंक देंदे जणु दूध में तै माखी फेंक दी। अरे बता, ये कोई बात हुई? अरे यो तो हादसा किसे सेती भी हो जा। इब थामे देख लो, थारली छोरी ने कितनी को राजी राखे हैं। जद्दे न्यू कह दे, जा आड़े तै, तेरा के है, छोरा मर गया। अरे इस लुगाई के किसे की न्यू कोनी, कालजा कोनी धड़के इसका किसे खातर, इसने तो पीसा चाहिए सै। बेरा कोनी किस माटी की बणी सै, नहीं तो लुगाई की लुगाई मेर करया करे। अरे इसका जमाए। राम राम जी, राम राम, आ जाओ जी। और ठीक ठाक? हाँ, ठीक सां जी, थारी सुनाओ। बस हम भी काट रहे हैं दिन। बस न्यू है जी, मन्ने तो बेरा पाट्या। दिन क्यों काट रहे हो? म्हारी छोरी की तनख्वाह पे ऐश कर रहे सो, चौधरण भी अर थम भी। चौधरणे, किसी बात करो सो, बालक अपंग होया बैठा घर ने, हम क्यां की ऐश करां थे? ऐश तो चौधरणे उस दिन करांगे जिस दिन वा ठीक हो जाएगी। तनख्वाह तो आवे है ना उसकी, अर फिर थारे तो बढ़िया है, एक बहू की तनख्वाह बरतन ने, अर दूसरी थम छोरी, थम थारे छोरा खातर देखणे लाग रहे सो। मेरे देखो ना छाती पे सांप लोटे है, मेरी बेटी मरी कोनी सै, अर थारे वा चौधरण घसड़ देसी कह दे है, फलाणी जगह छोरी देख ल्या, धिकड़ी जगह छोरी देख ल्या। क्यों? जे थारा छोरा एक्सीडेंट हो जांदा तो म्हारी छोरी और किते चली जावे के? आप एक अपनी छाती पे बात देखो हाथ धर के ने। चौधरणे, मैं आपका सारा दर्द समझूं हूँ, पर मैं भी के करूँ, थारे जिसा मैं सूं। मन्ने तो किते खिंदाओ ने, उड़े जाणा पड़े सै। मानूं तो मर गया, ना मानूं तो मर गया। चौधरी साहब, आप घर के मुखिया आदमी सो, तो आपने ना चौधरण समझाणी चाहिए। अरे कदे तू के कहण लाग रही सै? चौधरी साहब, न्यू कह्या करें, निरभाग जाम भी जा अर आ भी जा। अर म्हारे तै या थारी चौधरण है ना, इसी निरभाग आ रही है, सीळा पाणी कोनी पीण दे। न्यू कह्या करें, राड़ तै तो बाड़ भली, मैं तो वा बाड़ करण लाग रहा हूँ। थारली बाड़ ना चाले, मैं तो आड़े बे पड़ी हूँ ना बेटी खातर, तो सुणू सूं, इस आली छोरी ने कोसी लाड़ तै राखे है। एक बात बताओ, इस आली छोरी मर जाए, थारा छोरा जिंदा रह जाए, तो थम छठे महीने दूसरा ब्याह करने तैयार हो जाए उसका। ज्यूकर म्हारा मेरी बेटी का जिंदे करण लाग रहे दूसरा ब्याह, अर इब उसने तले आंसू और ऊपर टूक, ऊपर आंसू तो तले टूक। चौधरण ने बताओ, थमने रहंदे इतने दिन हो लिया, मेरे मुंह तै कुणसी ने भी जब छोटी मोटी बात सुणी, ओछी बात सुणी मेरे मुंह तै? ओछी बात ना कर दे तो आप उसने समझा भी नहीं सकते, डरो हो तुम। चौधरी साहब, आप तो सही सो, लेकिन वा भी तो सही होणी चाहिए। घर में सारे ठीक होंगे ना, जिदे तो माहौल ठीक होगा। इब ये बात चल रही है ना, इन बातां में घरे बिगड़ेंगे और किम्मी कोनी हो। बिगड़ लिया जी घर। हाँ। घर तो बिगड़ लिया, जब रिश्ता देखण लागे आपका छोरा खातर। बताओ, इसकी छोरी कड़े जागी जी? चौधरी साहब, के करां, ये हाथ रे पैर, ये इन बेड़ियां में बंध रहे हैं, न्यू समझ ले, मतलब बांध के गेर राखे भाई। चौधरी साहब, ये बेड़ी तो खोलनी पड़ेंगी। म्हारे ना बंध रहे जी, जिस दिन आगे खड़ी होगी ना जाके, तो जितने की देई है ना, उतनी की तनख्वाह लेके ना, अर साबर के सीधे कर दूंगी, सरिये गिणोगे वह न्यारे। नू ना सोचो, एकली लुगाई है तो आड़े पड़ी है तो किमे कोनी मेरे। चौधराणे, किसी बात करो हो, वा तो अनाड़ी होई रही सै, उसने तो म्हारा ढूंढ उजाड़ना है। थाम उस कानी ना तो कम तै कम मेरे कानी तो देख ल्यो, मेरी मुच्छां की इलाज कर ल्यो कम तै कम। चौधरी साहब, न्यू कहा करे कि कुत्ता तेरी कान अक तेरे धणी की, या थारली मुच्छां की लिहाज से बोल बाले पड़े हाँ, नहीं तो अपनी छोरी ने घाल के गाड़ी में ले जाऊँ और थारी तारीख पर तारीख लगवाऊँ मैं। ना ना चौधराणे, के बेरा इसके आ जा बुद्धि में, इब तो कुण सा जच गया किते, हैं? अर के बेरा भगवान का करणा हो, अर मैं तो न्यू रोज न्यू रट कर सोऊं सूं भगवान ने, हे भगवान कर दे इसा चमत्कार, तड़के या बेटी बैठी पावे तो मन्ने आराम तै, चालदी फिरदी पावे। इस भगवान तै तो हो कोनी, थम बैठो, मैं चाह बनवा के ल्याऊं सूं उस सुनीता पे। ठीक सै जी। अर सद्बुद्धि आली क्यां ने बाट देखो। के बेरा आ जा सद्बुद्धि भी। देखियो के मत हमने कहना तो थम मत बोलियो। बस, हम तो न्यू सोचां सां, यो सै ना, जचा जचा रह जा, बसा बसा रह जा, किमे घर में खुटे ना हो। चौधरी साहब, मन्ने तो सोची भी नहीं थी, कदे मेरे घर में भी इसा कलह हो जाएगी, अर इसा भगवान दुखां का भाठा गेर देगा। लो डॉक्टर साहिबा, कॉफी पियो। एक दिन कॉफी पियाए तो के होवे? सारी जिंदगी खातर पियाओ जब तो मानूं। सारी जिंदगी भी प्याई जा, कोई आदमी हाँ करे तो। हाँ तो कर दूं, पर जो अड़चन आ रही है बीच में, उसका तो बेरा ही है। आरजू, वा भी हट जाएगी। वो क्यूकर हट जाएगी? हट जाएगी, कोई दिन की बात सै। पहला तो जा री है, जिंदगी तो भी चली जाएगी। ठीक। बस तो तेरी फिर। हाथ है तो। बस फिर मन्ने क्या एतराज है? बस तो। और तो जीजी, कित जाण लग रहे हो? मन्ने आवाज दे देते, मैं आ जाती। सुनीता, मन्ने तेरे तै कही थी ना, अब कुछ दिन और इनका टाइम आने वाला है, तो वो टाइम आ गया है। तू एक काम कर, दो माला मंगवा किसे पे। माला? पर माला की के करोगे? तू मंगवा, फिर दिखाऊंगी तने अक मैं के कर सकूं, के नहीं। चलो ठीक है, मैं मंगवाऊँ हूँ। जल्दी मंगवा। आ जा। सुनो के? हाँ, सुना। मन्ने थारे तै किमे बात करनी थी। बोल। मैं थारे तै न्यू कहना चाहूँ, मेरे में तो भगवान ने जो कर दी सो कर दी। मैं तो उम्र भर खातर अपाहिज बना के धर दी। और थमने तो कोई कसर भी ना छोड़ी मेरी सेवा पानी करण में। मेरे खातर पर्सनल डॉक्टर राखी घर ने, उसने मेरा बहुत ध्यान रखा है। तो थम एक काम करो ना, इससे गैल्या ब्याह कर ल्यो। मेरे गैल्या ऊँ भी जिंदगी पार ना होनी। और फिर इस गैल्या ब्याह कर ल्योगे, ठीक सै, ऊँ भी थारा हाण साथ की लागे है। तै के बोलण लाग रही सै? बावली तो नहीं हो रही सै? तेरा दिमाग तो ठीक सै यार? मैं सही बोलण लाग रही हूँ। सुनीता, सुनीता ए। के करेगी तू? ले, ले। माला? के बात? पहरा दो माला। सारी तैयारी कर रखी थी? हाँ। सोच ले एक बार फिर। मन्ने तो सोच रखा है, मन्ने बेरा है। मेरे गैल्या तुम अपनी क्यों जिंदगी बर्बाद करो हो? पहरा दो, किसका वेट करो हो? तू खुश है ना बेबे? हाँ, मैं खुश हूँ। तै राजी है तो मैं भी राजी हूँ। देख ले, तेरी खुशी खातर मैंने यो काम करया है। कोई बात कोनी, इब तो तुम जन्म जन्म के साथी हो गए। हाँ। ब्याह हो गया। चलो, या चुनरी और उढ़ा दूँ मैं थमने। चुनरी? तै के? ठीक हूँ मैं, और घणे ही दिन हो गए मन्ने ठीक होई ने, पर मैं थारे लक्षण देखूं थी। ठीक होई ने? थमने जिंदगी भर खातर कॉफी प्याओगी। माँ, ये ठीक क्यूकर नू एकदम मैं ऐसा अचंभित हो रही है, क्या ठीक नहीं होनी थी क्या? हो गया ठीक। म्हारा ब्याह करवाणा और यो सांग करणा, यो कौन सा? यो सांग, क्योंकि थमने अर थारी माँ ने हराम के रुपये खाण की आदत पड़ गई थी। थमने के सोची, अक दोनों हाथ में लाडू राखूंगा, इसकी भी कमाई और मेरी भी कमाई, इसकी कमाई खाई है। आई बात समझ में? तू तो लाचार हो रही थी। के बात है, ठीक ना हो सकती? इससे म्हारी सोची थी हमने तो। तो डॉक्टर नाटगे थे। बहुत जल्दी सोच ली थमने। मने एक साल भी कोनी होया इब इस कुर्सी पे पड़ी ने, इतनी जल्दी सोच ली माँ। यार, जो के चाल रहा है बेटी यो? बाबू, तलाक लूंगी मैं, सीधी बात सै। तलाक लेगी? ले बेटी, ले, ले तलाक। बाबू! मन्ने बनवा के पहले तैयार कर रखी। पागल है के तू? सही है, जो तेरे मन में थी वाए तो होण लाग रही है। तू ये काम तो करवाण लाग रही है। इब इस डॉक्टरनी के लिए अपनी जिंदगी बिताई है। ठीक है, और जिंदगी भर तेरा, तेरी माँ का, तेरा बाप का इलाज करेगी उरा रह के। चार सुए इनका सवेरे ठोक अर चार सांझ ने। इब राजी होगी ना? यो ए करवाणा था तन्ने ढूंढ का। तो होगी थी गलती मेरे पे, तो गलती बता तो सका थी। या गलती थी? मेरी आंख्यां का जिंदगी का के मतलब, या ठीक होगी तो? माँ। तो तू के बेबे आड़ै इसका ठीक करण आई थी, तू इसके लिए ब्याह करवाण आई थी? ए बेटी, जो या नरक की जिंदगी जिया करदी ना, वा तू जिए ही। और रही बात तेरी जिंदगी की, तो इसका हाथ में तेरी जिंदगी या सांस की। असिस्टेंट थी ना तू मेरी, इब तू जिंदगी भर इनकी गुलाम, नौकर, सब कुछ बन के रहेगी। किसी की नौकर है, किसी की गुलाम, और ना मैं अपनी तनख्वाह दूं किसी ने। बात करे यार तै। सही कहूँ हूँ। चलो माँ। हाँ, चल। चल सुनीता। ये बात सुन के तन्ने कोन छोड़ूं रे, ये डाल की। तू कर ले तेरा फैसला, तेरा लोग है यो। सही कहो चौधरी साहब। तै तो बढ़िया फैसला लिया हमने। तै तो मेरे ते प्यार करे ना। क्यां का प्यार? दिखण लाग रहा तेरा प्यार, तन्ने साइन करा है? तू साइन करके दे दूंगा मैं उसने, भेज दूंगा। मैं ना मानती शादी ने शादी। सुन तो ले। अपना काम करो। तेरे बॉयबे कन है ना ये, तू मिल रहा था उनकी गेल्यां। ये कागज है ना, यो ही लेकर आया है। इसका मतलब यो प्लान इन्हां का था। तो मेरी जिंदगी कौन सी है बे? ना तो उसके लिए रही, ना उसके लिए रही। माँ, मेरी जिंदगी तन्ने बर्बाद करी है। और तू देखेगी के करना, के ना करना। पकड़ या माला। मेरे बॉयबे कन कोनी, यो पेड़ तन्ने लाया था। और जिद बमूल का पेड़ लाओगी ना, तो आम ना लागे उसके, बमूल लागे, वह खागी, खाए जा इब। रांड, तेरी तो जिंदगी बर्बाद थी है, मेरे और बुढ़ापा में धक्के दवा दिए। इब सुन्नी क्यों होगी? रोक ले, जा इब। लिया बहू, जी तो न्यू लाग रही थी, जणू पेड़ां का लाग रही, या लिकड़ जा और तुरंत पीढ़ा पर बहू बैठा लूंगी। बैठा ले इब। तेरा गैल या बननी चाहिए थी। भगवान ने सही फैसला लिया है। म्हारा तो देखी जाएगी बुढ़ापा दुख में कटेगा सुख में, पर तेरा कल आ जाएगी।